तड़के गई थी यार, बेरा ना छोरा आया सै अक कित सै। ये सारा काम पड़्या, असल में तो आया नी सै। चोखा ना आया तो ना तू भी म्हारा गम ना लुकमा हो जाएगी। एक काम तो भी कर ल्यूँगी, ये शांति सी आएगी भगवान का। ओ न्यू कहा करें, नाम ल्यो, भगवान का आशीर्वाद ल्यो। अर बेबे, के ले जाणा, मन्नै कुछ नी ले जाणा। आ गया होगा तो म्हारा गाँव भी। अरे दलबीरे, ये कोई नी आ रहा, चोखा ना आया तो। ले मैं ये चा बनाऊं सूं बेबे। ए बेबे, गुरुआं के दर्शन हो गए, अर इब घरे जांगी, सापतन मेरा है ना सै। अर चोखा ओ छोरा ना रहा, मन्नै तो छोरे की सोच थी। हे भगवान, या भी तन्नै बढ़िया ही करी। लुकमा बेबे, जा सूं, बताण की हिम्मत नी, आजकल के बाळक मानां ना। न्यू नी बेरा के कंते के कह देंगे बेबे। ल्या माड़ी चा की घूंट पी कर जब करूंगी सारा धंधा, डांगरां का, कासणां का। आयो छोरा आगा, उसकी बन जाएगी। के करूं बेबे, माड़ी मंदी कर ल्यो, एक आधा काम कर ल्यो इतना। के करूं? ए बेबे, चा इसी मिल जा सै दो घूंट, जाणू तेल सा घल गया, अर फेर पी के दो घूंट चा अर फेर लपेट द्यूंगी सारा काम ना, कोई हरकत नी मरै। हे भगवान, हे राम रे, लो छोरा बेरा ना कित चाल कर जा रहा है, कुड़ पर के आओ भाई बे। ए, आ जा बेटी। ताई राम राम। ए राम राम बेटी। अरे ताई। हाँ बेटी, वा कुर्सी सरका ले। दूसरै आई सूं मैं। अच्छा ए बेटी। कित चाल के जा रही थी तू? ए बेबे, ए मैं भी गई थी बेबे किते। ए बेटी, कुर्सी सरका ल्या। मेरा तो तेरे धोरै टाइम पास होया करे, तू पाई नहीं। कित डमे मारण लागी तू? आए बेटी, कित डमे मारण लागी, बताऊंगी। बता, ल्या बताणी पड़ेगी बहू आगे, बेचारी आई सै पां ठा के। ए बेटी, बैठ जा। बेटी, मैं गुरुआं कै गई थी। अर आड़ै टाइम पास ना होता। अर बेटी, मेरे बेटा आगे ना बताइए, जिकरा मत करिए बेटी। आजकल के बाळक ना मानते। अरे ताई। हाँ बेटी। ताऊ सै नी। अर छोरे नै तो बतावै नी। तू लुकाई सै क्यों चक्कर? आए बेटी, बाळक बुद्धि सी हो सै, ना मानै। बाळकां के कहे में चालेगी ठीक रहेगी। अर कोनी अपणे मुकरे चालेगी तो तन्नै तो लोग न्यू कहेंगे, अपणे मुकरे हांडै है, छोरे नै ना बूझती। मन्नै तो ये बात बढ़िया नी लागी तेरी। ए बेटी, कोई किसे का नी, कोई बेटा किसे का नी, बेटी किसे का नी, कोई खसम नी, कोई अपणा नी, भगवान का नाम अपणा है। अर यू है गेल्या चालैगा। बेटी, ये दिन मेरे भी थे, मैं भी न्यू सोच्या करती। ए बेटी, मेरी आली उम्र आ लेगी ना, तन्नै आप बेरा पड़ जाएगा, पर मेरा बेटा ना बताइए तू। तू उड़ै टुंडा पाड़े जा, कई दिन हो गए तू। हाँ बेटी, उड़ै जा सूं। तू ले ले। असल में तू क्यों लेगी मैं तो बेटी? कोई लेती ना। ए, तन्नै तो एक बार मन्नै तो तू अच्छी ना लागती। ना बेटी, न्यू ना कहा। अपणे छोरे के ऊपर का चाल, घरां बैठ कर राम रट ले। डमे मारे तै अच्छा हूँ। ए बेटी, ना बेटी, निंदा नी करया करदे, न्यू नी बोल्या करदे, चा ले आऊं। ना, ना, ना पीती चा, मन्नै तो इतनी आदत कोन्या चा पीण की। तो कुछ काम आई थी? ना काम वाम, बस न्यू आई थी। के काम आऊं थी मैं? ए बेटी, मेरा बेटा का हांडै सै टक्कर खांदा, उम्र लिकड़न नै हो रही सै, किते मिल जाएगा धंधा, न्यू हांडूं मैं भी उससे की मारी पापड़ पीटती। हैं? और के मन्नै, और के चाहिए बेटी मन्नै बुढ़ापा में? उड़ै जाए तो हो जावे सारे काम। ए बेटी, कोई एतबार करै ना, दिल थाम के, सबके मोह है। सबके मोह सै, हाँ। ठीक सै, ये सुन तो अच्छा लग। ना बेटी, जिकरा मत करिए बेटी, मन्नै कई बै कह दी, कदे तो खामखाई घर में रोला हो जाएगा। मैं तो फलाने की बताण आई थी। किसकी? देख, धर्मवीर की छोरी सै। हाँ। न्यू हांडै डम्मे मारती। कौन सा धर्मवीर की कह तू? अरे वो पल्ली का। ए बेबे, मेरा आगै ऊनी दूनी मत लावै बेटी, मैं लेऊं राम का नाम है। अर बेटी, इसा टाइम पास करण की मन्नै जरूरत नी। ठीक सै, और कितै कर लिए बेटी, मैं आपणा घर की बतला, आपणी बतला बेटी, किस्से की बात मत कह आड़ै। फिर मेरा के फायदा है भगवान का नाम लिया का, उंगलियां चुगलियां बड़गी तो मैं। अरे तू तो बहुत चढ़ी। ना बेटी। छोरी का नाम नाम लिया था, अरे इतनी हाण में तो तू बेधक ली। ना बेबे, आड़ै उगली चुगली नी चालेगी। तू तो छोरे तै लख म्ह हांडै तू। इतनी सीता सतवंती, तेरे आगे चुगली ना करूं। अरे तो जरूर बताऊंगी। इब तो इतना भी बताऊं ना। अरे इब तो के छोरे आगे ऊनी दूनी ला दूंगी। आओ। कित हांडै तू डम्मे मारता? तन्नै के तकलीफ हो रही है? तकलीफ क्यों ना? कितै काम धंधा ढूंढ लेना है। ढूंढ लेंगे। तेरी माँ हांडै सत्संगा में। मिल गई तन्नै नौकरी? सत्संगा में? ये तेरा के सबूत है, मेरी माँ सत्संगा में हांडै? सबूत लेगा तू। तड़के देख लिए तेरी माँ ड्रामे करती पावैगी 4 बजे न्यू कर कै नै। और देख लूंगा। जणू भूतनी बैठी हो। अपना काम कर ले। मेरी माँ के बारे में जिक्र करने की जरूरत नहीं है। मेरी माँ घर से बाहर नहीं निकलती। ओहो, देख लिए तू। सबूत आ जाएगा तन्नै तड़के सांझ में। आगे बेटा। अरे माँ, बात ही लाग रही काम है, के बात है? ए बेटा, ये हाड गोडे इसे सै, घूंट चा बना के पी सै, काम कोई ना बनता बेटा मेरा। रोटी राटी बना ली? रोटी बना ली बेटा, खा ले, खा ले। झाड़ू, झाड़ू रोटी पाछे खाऊंगा मैं। वो मन्नै मोटी सी नहीं आया करे के अपने? हाँ, आया करे बेटा, आया करे, वा सुबह का छोरा की बहू। हाँ। के बात है? वा मन्नै फेटी थी राह में। हाँ। मन्नै बोली, तेरी माँ ते तू हांडै धक्के खांदा, हाँ। तेरी माँ सत्संगा में हांडै। न्यू बोली? और? ए बेटा, कह। हाँ। जा सत्संग में। ए बेटा, कह लेण दे, भगवान का नाम के भूंडा हो सै बेटा? ना, भूंडा तो कोई ना अंतर माँ। मुँह बांडै सै वा। फिर वो के ले रहा है गुरु? हैं? ना बेटा। अपने घरां ले लिया करे बैठ के। ना, ठीक कह सै। खा ले बेटा रोटी, खा ले। वो कितना घरां गाड़ी रचा के जावै दिन की। हाँ। ए बेटा, गाड़ी तो कौन रचावै सै? सब बता तो मात रह जाओ तो सबके वहाँ। हाँ, घरां ले लिया कर। आई, चाला कर गई वा तो। आई, इतनी समझाई मन्नै, तीन चार बै बात की, मेरे बेटा आगै ना बताइए, मेरे बेटा आगै ना बताइए। आई, फिर भी देख, आई, किसी लुगाई हो सै। सिर ना खप दिया, या बात नहीं पची। अरे माँ। हाँ बेटा। खा ली रोटी? खा ली। हाँ। देख यू के ला रहा था तू रंग सा, रोटी खा ली ना बेटा, भैंसां नै पानी पूनी प्या दे। ठीक है, भैंसां नै पानी प्या के, हाँ। मैं तासा जाऊंगा। जा बेटा, मारै एक बाजी, तौला आइए। गया छोरा, अर ल्या माड़ी हाण बैठ जा, पाछै कर लूंगी और काम। ए बेटा, काम तो होता रहेगा, सारी उम्र का सै। मालिक का नाम लेण में ना सीळी आत्मा होवै सै, कुछ फायदा ही है, नुकसान तो सै नहीं। ए भगवान परमात्मा, ए मालिक, तेरा ए सहारा सै भगवान, कर बेड़ा पार। ए मालिक, हे परमात्मा, सबनै सुख शांति दिए। ए छोरा पाणी प्या कै तासा पड़ागा। एक बार गुरु जी धोरै जा सूं, इतना तो मैं आ लूंगी। आओ। बस तो बैठी। हाँ। न्यू कौन थी? ये लेण आई है? दो ही गोसे लेण आई सूं। और है गोसे उड़ै बरंडे में, टीनां तळै। मेरी माँ होगी भीतर। हाँ, तेरी माँ पावै सै इस टाइम पे? देख ले जाके। बेरा सै मन्नै, तेरी माँ ना पावै। तू ए घाल के ठवा दे, देख, कदे अपनी माँ नै बतावै। के गोसे अर के गोस्यां की बात है। माणस नै माणस के बेरा क्या जरूरत पड़ जा। चाल घाल ले। बताइए ना, मैं घाल लूंगी, ठवा दिए। ठवा दूंगा। घर में ढोआ ला रही हूँ। अरे के छोरे नै इसा चांड दूंगी, इकी माँ का जीना हराम कर देगा। न्यू कहूँ सूं। के कह सै तू? बूझी तेरी माँ सचमुच जा कै ना? बूझी थी। मेरी माँ तो कित्ता ना जानती। तन्नै ना बेरा। बताऊं, अपणे गोसे लेकर फाड़ी हो जा आड़े तै, दफा हो जा, म्हारे घर में कलेश मना कराओ तू। के कलेश करवाऊं सूं? तू मेरी बात पे यकीन करके देख बावळे। तेरे घर के फायदे की कहूं सूं। तेरी माँ हांडै ओड़ बड़ी धक्के खांती, तेरे तै तो बूझ कर चली जा। मन्नै कह दीजिए भी तेरे एक बात है, अपणे चल, देख लूंगा माँ नै। देखूं तो माँ नै। सत्संग में जा है के एक ठीक कन की लगाई है। हाँ ए, हाँ बेटी, किस ताईं पूछी थी गोस्यां की? मेरे तो थोड़े रह रे सैं कूण में, इसे पत्ते भी कोई ना। आगी तू? आगी बेटी। अरे 10 गोसे होंगे, दे दूंगी तेरे, 10 के 20 दे दूंगी। अरे तेरे छोरे तै बूझी थी, इसी चोरी ना कर रही मैं। ए बेटी, चोरी तो करणी भी नहीं चाहिए, ओ भरणा पड़ै सै। भले इस जूनी में बढ़िया कर जाएंगे तो अगली बढ़िया पा जाएगी, और कुछ कर रहे होंगे पछली में भोगांगे। बेटी। तावळी आगी सत्संग में तै, ल्या प्रसाद तो दे दे। ए बेटी, जा, मेरा बेटा आड़ै होगा। आए, जा, अपने छोरे तै दे दिए। आए, उस दिन मैं नाटी थी, और तू उस दिन भी कुछ न कुछ कह के गई सै। बेटी, काम्बल बात कोई नहीं है। के धरया इन बातां में? कुछ भी ना धरया। ले जा बेटी, गोस्यां की तो के बात सै, और पास लेंगे। बेटा। आ री माँ, इतना ही है तो। ए बेटा, हैं? ऊपर न हो ले। बस आड़े थी बेटा मैं। आड़े थी, आड़े तो ईब है। ए बेटा। आज जा कित रही थी तू? ए बेटा, झूठ ना बोलूं, मैं नाम ले रही हूँ, उड़ै जा रही थी। ले, के ले रहा? प्रसाद खा ले। हो रहा प्रसाद प्रसूद मैं ना खाता। के ले रहा हो तेरा? ना मत बोला बेटा, मैं तेरी माँ सूं, गलत जगह को ना जानती। माँ। आधी उम्र आ रही सै। ले प्रसाद ले ले तू। प्रसाद तो ले लूंगा। इसा ते तेरा ओ, मन्नै नौकरी दुआ दे ना तू। रे मिल जाएगी नौकरी भी, ठीक सै, तो रोक का मन्या, तू राजी रह। बेटा, तड़कै इंटरव्यू सै, अर मैं पूछ के आई सूं, पूछ के तो क्या आई, माथा टेक के आई सूं। गुरु तै न्यू कह के आई, मेरा बेटा का तड़कै काम बण जियो, बहुत धक्के खा लिए। तेरे गुरु ने कह ले। ए भाई, न्यू ना बोल। ताई राम राम। राम राम बेबे। न्यू क्यों वो कर रही है? आए के कर रही सूं बेबे? तन्नै तो जो कही थी वो कर दिया तो होगी राजी। मैं मुंह बना रही तू तै। या ए थी ना। या ए थी। हाँ। मन्नै क्या गलत कही थी? या ए थी। तेरे घर के बसण की बात करती होंगी मैं। ए चोखा बेटी, जो भी है ठीक सै, पर न्यू कहा करें, बड़ा आदमी की सुन के हांड्या नहीं करते गांते, मन में राख ले बेटी, ये दिन तेरे भी आवेंगे यार, को गलत जगह ना थी या, ठीक सै। ए ताई, तन्नै भूंडी लागती है तो लागती हो, बाहर के आगे ना कही, तेरे छोरे आगे कही सै। अरे छोरे के कहे में चाली, इसनै अच्छी लागेगी तू। ए चोखा, तन्नै तो अपणे मन की कर दी, इसा छोरा कहे में होंदा तो तेरी सुणे ना, ना माथा मारै रही हूँ, इब देश बना का लड़का उठ्या सै। ए ताई, तू दूध घाल दे, घालती हो तो घाल दे, और तू न्यू माथा चढ़ाओगी, मैं तो और किते ला ली, मैं तो टका देणा और गज पड़ाणा। ए बेटी, मैं के नाटूं सूं, पर मैं न्यू कहूँ बेटी, समझ, लुगाई तू लुगाई मैं, लुगाई लुगाई का दर्द समझ्या करै, न्यू लाल उतरी नहीं ला करदे, तू कर तन्नै ला दी म्हारै पाणी में आगे। ना, मैं लाल उतरी नहीं लाई, मन्नै तो आम बात कही सै। आए और क्यूकर लाया करै बैरण, आम बात या होगी। वे तेरे गुरु नहीं समझाते। अब घर के मूसे ताई राजी हो तो आ जाइए, ना तो मत आइयो भाई। ए बेटी चोखा, तू मेरे तै पहले आई थी, ठीक सै, तो कोई ना आगे आण दे बात। दिया के। ले बेटी, स्याणी हो जा। न्यू लाई, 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 लाई नी ला करदे। ठीक सै, भले घरां की हो ना, तो वा बात पी लिया कर बेटी। बिना मतलब दिमाग खराब कर दिया तन्नै म्हारा। ए ताई, बुरा मानने की बात थी नहीं, वो मान ली तू तो। बड़ा आदमी नै बता, न्यू होया करै, बड़ा आदमी तो अपने दो भगवान के नाम ले लिए रे। ए बेबे, कति बहुत भूंडा जी दुखी होया। ले भाड़ा भी दूंगी। ए गुरु, मेरा बेटा का इबका काम बनना चाहिए। मैं तो कति, मन्नै को गंगा जी सी नहा जांगी, बस मेरा घर बस जाएगा। ए मालक। अरे माँ, मन्नै वार होण लाग री, भाड़ा दे दे मन्नै। ए भगवान, ए गुरु जी, ए मालक। फिर बैठी रही है कितनी आंगता ही। ए बेटा, के बोलूं, बस कुछ नहीं बोलता। नौकरी ना मिली तो ब्याह भी ना हो मेरा। ए बेटा, तो दे मत, मत काट, सब मत कर काट। भाड़ा दे दे। हाँ, मेरी पहले माया। वार हो रही है। डट जा तू, माणस ना माणस थाप ले। ले, तेरा बटुआ अर बटुआ अर पीछे पैसे इस सै। बेटा, हाथ जोड़ूं सूं, राम का नाम लेकर चाल्या करै, माँ का आशीर्वाद लेकर चाल्या करै। मन जाण दे। देख बोलना। पी ले। छोरा बिना भी मेरा काम हो गया, मन्नै तो ना तो डांगरां की साको कर लिया करता। ए बेबे, मैं तो न्यू सोचूं हूँ, लाग जा ना, मैं तो ये खोले भी बेच दूंगी। ले गोबर और घाल दो। ए ताई। हाँ बेबे। निकाल दे ना दूध। आए, मेरे तो गोबर कूड़ा म्ह हो रे, खोलां नै पाणी प्याऊं, लोटा में घाल्या धरया बेटी, रसोई में घाल ल्या। लोटे में घाल्या धरया सै तो घाल ल्याऊंगी। घाल ल्या बेटी, लोटा में घाल राख्या सै मन्नै। हाँ, ये लोटे का तो घाल दिया, और बाकी आई सै, ले मेरा बाल्टी म्ह तो घाल दी। ए बेटी, पा गया। आए बेटी, आए, मैं न्यू कहूं थी लोटा में, बाल्टी क्यां ताईं छेड़ी तन्नै? के जवाब दूं? आए बेटी, आए, मन्नै लोटा का तन्नै घाल लिया, फिर बाल्टी में क्यां तै बड़ रही थी? ए ताई, सच्ची बता दी, मन्नै बड़ा सा घाल्या है। बेटी ए, मेरी सुण बात है, घालण नै तो तू सारी होज ले जा, यू आगे भरणा पड़ेगा तन्नै। ठीक सै मेरी माया, जो हम पछले कर रहे हैं ना कर्म, वही भोगां अर इब सुथरे करेंगे तो हमनै अगली जूनी बढ़िया मिलेगी। ये चोरी नहीं करया करदे किसे की, सब क्या कितना आँख मीच दी, ए ऊपरले की तो ना मीच सकती तू। ये गलत काम मत करै बेटी, यू तो घर के सा काम है, मैं तो कितना फाल भी ना काढूं। बेटी, माणस की आवाज आ, तो तू सारी बाल्टी ठा ले जा बेटी, मैं बाल्टी दे दूंगी, पर चोरी मत करिए किसे की भी। ए ताई, मैं आज मान गई, तू सत्संग में जा अर सब काम करै है, अर तेरा आगा आवै है, अर तेरा और बत्ती आगा आवेगा। मेरे भी बुद्धि आ गई, मैं आज पीछे ना चोरी करूँ, ना कुछ करूँ। न्यू तो भगवान मेरा आगे ला दी, मेरा आदमी भी कोन्या, अर छोरा भी ना होया मेरा। बेटी, इतनी सोच है, तो पछला जन्म का कुछ ही भरेगी, तो ईब तो तू आच्छी कर ले जाए रोई। मेरा तो खर के घट्या सा, सांझ नै फेर दे देगी वा खोला। पर तू ही बढ़िया कर बेटी, तन्नै अगली जूनी बढ़िया मिलेगी। ए ताई, मेरा आज अक्ल आगी, अक्ल आगी ताई, कदे गलती नहीं करूंगी। मैं तो लूटण खसोटण में दुनिया नै बख्शूं ए नहीं थी। बेटी, ए कोई कह दे ना दुखी, अपणा मन में गेरै, उसके मखौल नहीं उड़ावै। अर बेटी, अपणा धर्म पर रहेगी ना, तन्नै सब के मिलेगा। जा बेटी, हांडेगी तेरा मेरी में बेटी, तेरा धोरै ना कुछ फिर। ताई मेरी, कित मत कहिए जा, आज पीछे तेरी गैल्या चाल्या करूंगी मैं। अर मैं भी तेरी आली राही पकड़ूंगी। इसी तो बात ना, मैं तो राजी होकर ले जाऊंगी। अर मैं ना कहूँ बेटी कित भी, फिर मेरा फायदा क्या होया ये गुरु लिए का? अरे। मेरा कोई फायदा नहीं होया फिर। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां नै, हमने नाटक न्यू काढ़्या है। बेबे, माँ बाप तो अपणे बाळकां का मारया मरया करै, अर बेबे, के चालैगा गेल्या? कुछ नी चालै, मालिक का नाम ए चालैगा गेल्या। भाई, किसे की बहकाई में नहीं आणा चाहिए। माँ बाप सत्संग में जा तै बढ़िया शिक्षा लेके आवैं तै, हैं, उल्टी शिक्षा चुगली चाटी तै बच जाएं। और भाई, किसे ने नहीं माननी चाहिए, किसे की बुराई से बचना चाहिए। बेबे, ताई ने मेरी जिंदगी सुधार दी। मैं डम्मे मारती हांडूं थी, भगवान का नाम तो कती ध्यान पे भी ना था। अर वे न्यू कहा करें, जैसी संगत बैठे तैसा ही फल होत। ताई ने मेरी शुद्ध बुद्धि ल्या दी अर सत्संग में जाण लागे पाछे तो कती गुरु जी ने इसी बात समझा दी अक भई कृष्ण भगवान तो न्यू कहैं, मैं भगतों का दास, भगत मेरी मुकुटमणि, बेचे तो बिक जाऊं और के कहूं घणी। भाई जो मेरा नाम ले है ना, वो मन्ने बेच के भी खुश हो ना, अर तो मैं जब भी खुश हूँ। अर तो भाई इस तै बत्ती तै के हो सके है? भगवान का नाम जो ले है वो ऊंचा चढ़े है। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। ए बेबे, यो मंदिर आ गया म्हारे गुरुजिया का। ले बेबे, बड़गी भीतर।